गरवा नहीं, का कारण हे महाराज? हे नी? त जे, हाँ, साधु अइसे साधु होही, जे अन्न ल ग्रहण नहीं करे होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे अन्न ग्रहण नहीं करे हे अपन जीवन में, हे नी? हाँ, वइसने साधु अगर आके इहाँ कदम राख दिही ना महाराज, तो अंग देश में दुकाल हे ते कट जही, उही कर दृष्टि होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अइसन साधु कोन हे ददा? जतका साधु हे ते मन तो मंगइया खवइया हे। ये गाँव ल ओ गाँव, एक गाँव ल कोन कहे, 10 गाँव ल मांग दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मण के धर्म हे पांच घर ल मांगना, अउ पांच घर मिल गे तेला खा, अउ नी मिली ते रांघर। उसने आजकल बाम्हन पाबे, पांच घर ल कथा, 10 गाँव ल एके दिन में मांग दिही, तब ले झोला नहीं भरा, हे नी? एक झन उसने पंडित रहय अउ पंडितिन गा दुए झन रहय, अब भिक्षा मांगे चल दिस गा तिहार के दिन, त तिहार बिहार बर रोटी पीठा रांधे पहिली, एक घर बरा रांधत रहय ददा। अब बरा रांधत रहय, पंडित ओतकी जुवार पहुंच गे, भिक्षाम देहि माता राम कथे, आ, आ महाराज, आ। अब बरा रांधत हो दई कथे, अब तिहार हे, रांधत हन बबा। खाहू बबा? अब देते, अब खातेन दई, त बरा ल काला लेगहू, ए तो जुड़ा जाही, तेकर ले पीठी ल लेग जाव किहिस। अउ पीठी ल दे दिस ददा, बाम्हन ओ पीठी ल धर के घर आ गे। महाराजिन कथे, हाँ, ए महाराजिन कथे, काय? एला बरा रांध, अब मैं नहा के आत हंव। अई काकर घर के कथे, तोला का करना हे रांधे से मतलब, गांव भर ला जानबे। अब बम्हनीन रांधिस बरा तब, अब दुए झन तोन दई, अब काला नान नान बनाहूं। अउ रोंठ रोंठ बरा बनाए लग गे। अब्बड़ बड़ हथौरी चाकर सही। पांच ठन बरा बनाइस, अउ पांच ठन बरा बनाइस त बाम्हन नहा के आगे गा, अउ नहा के तहन बइठिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दे वो खाए ला कथे, खाए ला दिस त दू ठन बरा ला बाम्हन ला दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दू ठन बरा ला बाम्हन ला दिस नहीं। हाँ, बाम्हन कथे के ठन बरा बनाए हस? कथे पांच ठन, त मोला तीन ठन देना। नी देन दई, जे खाए आठ ते खाए पांच कहाथे। हे नी, हम तेल फूल में जरेन, हम तीन ठन खाबो। त मैं मांग के लाने हंव, मोला देन वो, नी देन। बाम्हन कथे नी खांव फेर, झन खा दई, दू दी ठन तो दे। बाम्हन घुसिया गे अउ सुत गे गा। वो दू ठन बरा थारी माढ़े हे, तीन ठन बरा चूल्हा पाट में माढ़े हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। चूल्हा पाट में माढ़ गे, बाम्हन नी खाही त बम्हनीन थोरे खाही। बम्हनीन घलोक सुत गे, ओती ओ मुंह करे, एती ए मुंह करे। रिसे रिस में बाम्हन कहि पारिस गा, जे अगुवा गोठियाही, ते दू ठन बरा खाही कि। बम्हनीन कथे हमू नी मरत हन तोर सन गोठियाए बर किहिस। अब दोनों झन में विवाद हो गे, ओती ओ मुंह करे, एती ओ मुंह करे, सुत गे। मंझनिया नी खाइन, दिन बुड़ गे, अउ दिन बुड़िस तब दिया बत्ती बारे के बेरा हो गे। बम्हनीन कथे अई, दिया बारे बर उठों का दई? बम्हनीन सोचत हे, भगवान, दिया बारत बारत गोठिया पारहूं तहन मैं थोरे दू ठन खाहूं, हम नी दू ठन दई, हम तीन ठन बरा खाएंगे। वो दिया बारे बर नी उठिस बम्हनीन। बाम्हन कथे, दिन बुड़ गे, आरती के पूजा के बेरा हो गे, उठ जांव का? उठहूं अउ आरती करहूं तहन गोठियाहूं, अउ गोठियाहूं त मैं थोरे दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो। वो बाम्हन घलोक नी उठिस ददा, मंझनिया नी खाइन ते नी खाइन, संझा नी खाइन, हे नी? 10 बज गे, 11 बज गे, रात हा खाए नहीं हे, दूती जुवार के त थोरे नींद परही, 11 बजत ले छटपटइन ओमन, 12 बजे त अइसे नींद पर गे, ते पोहई बिहान दिन तेला नी जानिन बाम्हन अउ बम्हनी। सुते हे। गांव बनिहान निकल गे, 7 बज गे, 8 बज गे। गांव के मन बनिहान मन कथे, "अई, आन दिन तो ये महाराज घर जल्दी उठ जाए, आज कइसे नी उठे हे?" खटखटइन, "ये महाराज, अब उठो नहीं का, वहां 8 बजत हे, आन दिन तुमन उठो त हमन उठन दई। ये महाराज जी, अब उठ ना बहिनी।" वो भीतरी में सुते सुते मने मन में गारी दे, "तोरे कहे ले उठ जाहूं दुखही, वो तू गोठियाहूं तहन दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खा।" नी उठना हे कहे, नी उठिस गा, बाम्हन ल चिल्लाय, चित न पोट, बम्हनीन ल चिल्लाय, चित न पोट, गांव के मन सकला गे सियान मन। का हो गे? एक दुवार के कपाट ह बंद हे बबा, अउ एमन नी उठत हे। सियान मन कथे, "एक काम करो, कपाट ल टोरो त रे," किहिस गा। अउ कपाट ल टोरो किहिस तेला बाम्हन सुन डारिस। बाम्हन कथे, "हे भगवान, मांग जांच के कपाट ल लगाए हंव, अब ये टोर दिही त काला ओधाहूं, टोरन दे, हम नी उठन," किहिस। अउ मारिस धक्का जवनहा मन, कपाट टूट गे। टूटिस त जाके महाराज ल हलइन गा, "ये महाराज, ये महाराज," कथे, "अउ टोर तो डारे हो, काला उठहूं," किहिस। मन मिटका दिस ददा, चित न पोट। हलइन, "ये महाराज, ये महाराज," कथे, चित न पोट। नहीं हे भइया महाराज, वो तो हला डारे जी। नहीं हे, बीत गे कहात हे, वो जियत हे अजरहा। चित न पोट, गांव के मन ओला मरित घोषित कर दिन। महाराज नहीं हे, वो तो हला डारे जी, मैं तो हलाए हों कहाथे। जाओ महाराजिन ला देखो, महाराजिन ला जाके हलाई। उठ न बहिनी, कोनो डाहर ले रखिया बरी मांग के लाने त हमू मन ला देस या। ये महाराजिन उठ ना, वो मने मन में गारी दे, तोरे कहे ले उठ जाहूं दुखही, गोठियाहूं तहन दू ठन कहूं, तीन ठन बरा खाबो। चीट न पोट, गांव मन कहे लगे, नहीं हे। महाराजिन घलोक बीत गे। नहीं हे बहिनी, कहिके रोना राही शुरू हो गे। अई सती हो गे, सती पति सन। वो सती होय दुखही, अति करत हे, मरे के एक्टिंग करत हे सती गा। ऐलान हो गे गांव में, सुनो, सुनो, महाराज, महाराजिन मर गे हो, अउ चिता लेसे बर लकड़ी निकालो हो। ए, हुन सुनत हे मन। महाराजिन कथे, "निकालन दे, हम नी उठन," किहिस। चिता लकड़ी निकल गे, चैली बंधा गे, कपड़ा ओढ़ा डारिन, है नी, लई फोरवा डारिन, हड़िया म छेना गुंगवा डारिन, चार झन बाम्हन के लाश ल बोहिन, चार झन बम्हनिन के ला, अउ लई छीते के शुरू हो गे गा। राम नाम सत्य हे, सबके यही गत्य हे। बम्हनिन कथे, "छितन दे, नी उठन," किहिस। अउ चले जात हे गा मसान गड्ढा। त ओती पुलिस वाला आइस, त पहिली पुलिस वाला मन घोड़ा म आय, अब तो पुलिस वाला मन बोलेरो म आथे, पहिली घोड़ा म, अउ घोड़ा म पुलिस वाला आइस ते देखिस, अरे, दो दो लाश हे, क्या है? महाराज, महाराजिन हे साहब, है नी, अउ शमशान लेगत हन महाराज जी, कथे हव, चलो भाई हम भी चलते हैं, कहि पुलिस वाला घलोक चल दिस मसान गड्ढा। अउ घोड़ा रहिस तेकर बर खूंटा ठेक दिन, बागन ल बांध दिन, अउ सियनहा मन पुलिस वाला सन बइठ गे। पांच झन जवनहा मन ल कथे, "जाव रे, तुमन चिता रचहू, हमन पचलकड़िया डारे बर आबोन," कि पांच झन गिन ग रचे बर, त एक झन अइसे डारा डोलात, मरे हे तेला। जियत मइनसे के मुंह के माछी खेदइया नी मिले, मरथे तिहां डारा डोलाथन हमन अइसे। अउ डारा डोलाथे, चार झन चिता रचिन, त चिता रचइया मन कथे, "पति पत्नी तो यार, काला अलग-अलग रचबो, एके म चौड़ा चिता रच देव," कि बड़े जान चिता रचिन, बाम्हन ल पहिली सुतइन, उहां ल बम्हनिन ला, अब्बड़ खोटला ल अउ रचिस, छाती मढ़ाइस गा अब्बड़ खोटला ला, लकड़ी ला। बाम्हन कथे, "भगवान, इसने म तो आगी धरा दिस।" अउ सुते रहत हे बाम्हन, उठिस ददा खोटला ल फेंक के, भड़ांग ले फेंक दिस, उठ के बइठ गे। अउ बम्हनिन सुते रहत तेला कथे, "ले वो, तें तीन ठन खा लेबे," किहिस गा। बम्हनिन सुते रहत ते उठ गे, "हाँ, तें दू ठन, मैं तीन ठन, तें दू ठन।" रचत रहय ते मन पांच झन रहय ददा। भागो, भागो, कइसे? बाम्हन अउ बम्हनिन जाग गे। अब बम्हनिन जादा खा हे, तीन झन ला खाहूं कहाथे। अब बाम्हन ह दू झन ला, ये रचइया मन भागही, बइठइया मन रही गा। भागिन सा, तिड़ी बिड़ी, ये मर गे, ते मन जाग गे ददा। अब बम्हनिन जादा खा हे, तीन झन ला खाहूं कहाथे। अब बाम्हन ह दू झन ला, रचइया मन भागही, बइठइया मन रही। अब पुलिस वाला होय ल का होही, वहू ला डर हे बिचारा ला। वो घोड़ा म चघ गे गा, वो बागन ल हेरा नी पइस, वो मारिस कोर्रा नी, हाँ, टोर दिस घोड़ा ह खूंटा ला, अउ टूटहा खूंटा बागन में बंधा हे ओर में, जब घोड़ा भागे, है नी, त खूंटा उदक के पुलिस वाला ल भड़ाक ले परे, अउ भड़ाक ले परे त पुलिस वाला कहा, "मैं कहीं नी करे हूँ दई, आय भर रहे हूँ मैं।" वो का परे तेल वो का जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव भर कपाट लग गे, अउ बाम्हन अउ बम्हनिन झगरा होत आथे मसान गड्ढा ले। हाँ, तें दू ठन, मैं तीन ठन, त छेव घर के कपाट के सेंध वाले दिखत रहय। उदी उदी आवत हे, कथे, "झन गोठियान दो," कहा, "हमरे घर पांच झन हन," कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डर ह का नी करथे। बीच गली म आइन तब कहे लगे, "बबा हो, हमन मरे वाले नइ अन गा।" त कइसे? बरा के झगरा हे, बरा के। त हिम्मती सियानहा मन आइन, "काय?" कथे, "मरे वाले नइ अन, बरा के झगरा हे। जे अगुवा गोठियाही ते दू ठन खाही, अउ पाछू गोठियाही ते तीन ठन खाही।" सियान मन कथे, "हत तोरे अजरही न अजरहा हो, तुंहर बरा के सेती दूसरा के प्राण चल देतिस। जा तुंहर बरा ल खा डार।" जाके बरा ल देखही त ओमे लार ओरमत रहय बरा म। दिन भर अउ रात भर में बरा बांचिस वो, न बाम्हन खाइस, न बम्हनिन खाइन, अतकी मजा पाइन, जियत जियत मसान गड्ढा गिन ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो लालच बुरी बला हे, जे लालच करथे, ओकर जीवन में संकट आ जाथे। जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल वंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। सुबह शाम बोल। रहा बाजा ल बंद। कई झन ताली बजाहू त तो दाई हो गाना गाए लाग। हाँ, भगवान के चरण कमल में जगन्नाथ वर्मा अछोली से 51 रुपया। मनोहर वर्मा, ग्राम अछोली से, अउ 51 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। स्वर्गीय तिहारू वर्मा 200 रुपया, गौकरण यादव 100 रुपया, कन्हैया कुर्रे 100 रुपया, नारायण जंघेल पंडरिया से 200 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। विवेक एंड कांची डिजिटल वीडियो शूटिंग एवं फोटोग्राफी वाला भैया के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। वो कैमरा चलत हे का? है नहीं? अब तुम्हार क्षेत्र के, अब तुमन तो जानते हो। हाँ, भगवान के चरण कमल में अर्पण करे हे 100 रुपये द्रव्य दान अर्पण। हाँ, दशरथ जंघेल के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा। सब लगाना हे दाई ददा हो। तागा। सुबह शाम बोल बंदे कृष्णा कृष्णा कृष्णा। सुबह शाम बोल बंदे कृष्णा कृष्णा कृष्णा। हरि नाम प्यारा प्यारा, कृष्ण नाम प्यारा प्यारा। हरि नाम प्यारा प्यारा, कृष्ण नाम प्यारा प्यारा। मन का मिटे अंधियारा, बोल कृष्ण कृष्णा। मन का मिटे अंधियारा, बोल कृष्ण कृष्णा। सुबह शाम बोल बंदे कृष्ण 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 कृष्ण कृष्णा। बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे तो मन में तृष्णा मत रहे, तृष्णा समाप्त करना हे तो भगवान के नाम गाते रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा, अंग देश के राजा कथे पंडित देवता मन ला कि अइसन साधु कोन हे जे जीवन में अन्न ग्रहण नइ करे? कथे एके झन हे, न कोई नगर में आए नइ हे, न कोनो मानव देखे नइ हे, केवल पिता के सिवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो एके झन ला सब कुछ समझथे। तब त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, त्वमेव सर्वम मम देव देव। ओला माता के जरूरत नहीं हे, माता जनम दे दिस, देवलोक चल दिस। कइसे? हिरनी गर्भ से जनम ले, अब पिता चला, माता पिता भाई बंधु सखा सब समझ के ऊंचे, जो बता दे तिही में लीन हे। आज ले अन्न ग्रहण करे हे, न कोई मनुष्य ल देखे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कोन अइसे ऋषि महाराज? कथे विभांडक ऋषि के ओकर पुत्र हे, ओकर नाम सिंगी ऋषि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगर वो सिंगी ऋषि तोर राज में कदम राख दिस न महाराज, ओकर चरण पड़ गे, त समझ जा, तोर दुकाल ह कट गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कलेश मात्र अहंकार नहीं, कलेश मात्र ओकर मन में कोई प्रकार के क्षोभ नहीं। हाँ, केवल भगवान के भक्ति अउ पिता के प्रति आदर, सबले बड़े देवता पिता अउ सबले बड़े देवी माता। ये जेकर ये मन सेवा करिन ना, तेकर नाम इतिहास में अमर हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबले देवी, हाँ, बड़े माता जनम दे हे ते, अउ पिता, एकर ले बड़ी देवी देवता नहीं। त आजकल कहाँ पाबे? बाई आथे तहन दई ल भुला जाथे आदमी। बाई आगे त दई ल भुला गे, दई कहाथे रात दिन खांसत हथों बेटा, एको सूजी त लगा, रात भर में मर जाबे वो। साइकिल अभी पंचर हे, बिहनिया लेगहूं कहे। कइसे? हाँ, का नाम भैया? हाँ, गुप्त दान अर्पण करे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साइकिल पंचर हे, बिहनिया लेगहूं, अउ उद्दे ओकर बाई ल कहन, है नहीं? हाँ, चल ना जी, पड़पोड़ी से आएंगे। हाँ, चल बैठ, रिंग टूटे, कहीं टूटे, देखे जाए। दई मर जाए त मर जाए, बाई के फरमाइश पूरा हो जाए। अइसनो बेटा देखत हे। कइसे? दई ददा मन चाहा बर तरसत हे, बेटा वहू मन खोली में खुसर के खपुरी रोटी झड़कत हे। ओतकी जुवार महतारी रोथे, बेटा, बुढ़ा काल के सहारा होही केहेंव रे, ते तो मोला तरसा डारथस, तेकर ले बिन बेटी बेटा के रहितेंव कहिके रो दिस ना, त समझ जाओ बेटा बहू के जीवन सुंदर नहीं हो सके। अउ जे मन दई ददा ल चाहा बर तरसाथे, उसने बेटा मन वहाँ डोंगरगढ़ जाथे, चिमकी बांध के। चलो बुलावा आया है माता ने, हव, जा उड़न खटोला म झपाबे, मरबे उधर। देवी देवता के दर्शन करे ल जही ते मरही, त कार मरथे ददा? वैष्णो देवी जाथे, बस पलटथे। कइसे? केदारनाथ जाथे, परलय आ जाथे। त कारण का हे? जे जनम दे तेकर सेवा नहीं कर सके, तेला कभू नहीं देखे तेकर होबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 9 महीना ल तोल कोख में राखिस, प्राण ल सौंप के तोल पैदा करिस, अपन नी खा के तोल खवई पियई, कांचा म सुत के तोल सुखा म सुतई, जायदाद के मालिक बना दिस, बर बिहाव कर दिस, तेकर ते नी हो सके, त पथरा के देवी बोलही तोला, 9 दिन बर आहे तेकर होबे। दुर्गा जी कथे, "गेट आउट रे, उधर जा," कहे। त पथरा के देवता हाले नहीं डोले वो, हाले नहीं डोले। पथरा के देवता हाले नहीं। घासीदास जयंती देखे हो नहीं? अउ चार झन खड़े हो जाथे, चार झन नहीं, चार झन नहीं। अभी ककरो पर कोनो थोड़े खड़े होए हे, कम से कम हाथ लग बने टांगो दादा। त हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। काय बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर जिया, काय बरत रहिबे ना। काय बरत रहिबे बाबा मोर। कई झन कइसे अइसे तहन फेर कोचक देथे। त माड़ी अउ कोहनी में स्प्रिंग फिट हे वो। अरे भगवान बर तो एक कनी बने टांगो। त तै बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर जिया, काय बरत रहिबे ना। तै बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर जिया, काय बरत रहिबे ना। जुगुर जुगुर जिया, काय बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर जिया, काय बरत रहिबे ना। जुगुर जुगुर जिया, काय बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर जिया, काय बरत रहिबे बाबा। बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर जिया, काय बरत रहिबे ना। तै बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर जिया, काय बरत रहिबे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो ये बात हे सुंदर, उही गुरु के तीर में चल दे। हाँ, का नाम? हाँ, बीरबल वर्मा भोथी से 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। हाँ, एमन जाल बांधा गे रहिन, 2 दिन के प्रोग्राम रहिस, त उहाँ मुलाकात करिन, है नी? जाल बांधा में 2 दिवसीय कथा रहिस हे, अउ अभी अगले साल 5 दिन के कथा होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, राजन जी आए रहिन हे तब भाई, अब पंडाल बने रहिस तब वो छोटे पंडाल बना दिन, जगह नहीं पूरे। त ये साल अब दूसरा जगह होही, जाल बांधा, बड़े एरिया हे, खैरागढ़ से सब फिर पहुंचे, है नी? अब 5 दिन के कथा वहाँ होना हे, अब बनही तो फिर शिव पुराण के कथा होही वहाँ, 5 दिन के जाल बांधा। अउ गंडई में 3 दिन के कार्यक्रम होने वाला हे, अउ वो तो पाम्पलेट बन जाही, अउ फिर खबर पहुँचाहू कहाथे, मुड़ी ला डोलाव, हव कहि के भले झन आबे, मुड़ी ला तो हला दे अभी, तब सुकुरदुम हो जाथे, कब होही तही। होही ते दिन में होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चला जाथे मालिक के कृपा से ऐसे, है नी? सब कृपा हे भगवान के, ओकर दया हो जाथे, त अलवा जलवा चल जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, एके ऋषि उसने कोन सिंगी ऋषि, अउ जाके उही निवेदन कर महाराज के तोर घर में आ जाए वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता जी मन के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। का नाम हो? दसरी। हाँ, दसरी माता के ओर से। चलो, ममा दई बर गाना गा दो। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। ममा दई, ममा दई। सबो तो ममा दई बने बर, अभी बनबे, भविष्य में बन। तोर बेटी अही, ओकर टूरी अही, ममा दई नहीं कही गा। त कम से कम, है नी? पहली, हाँ, संगवारी मन भी रहय, डोकरी दई मन संगवारी बने, जवनहा मन के, है नी, जवान लड़की मन के बर बिहाव उमर हो गे हे डोकरी दई, तिही कहि देते या तोर नाती ल बर बिहाव मनाए, ए साल तोर बर बिहाव कर देबो बेटा, धान पान बने हो। निकाल डोकरी, अइसे कहा, है नी? छोकरी मन ल मनाए, ममा दई मन। हाँ, ममा दई मन मनाए, उमन संगवारी रहय पहिली। त गा, अउ कोनो बेटी ल बिगड़त देखे रहे ओ समय में। जेकर सियान मन संगवारी ते बिगड़ही जी, आजकल जवान जवान संगवारी ते बिगड़त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, ममा दाई वो, एसो मोर बिहा करा दे वो। ममा दाई वो, एसो मोर बिहा करा दे वो। वो मोबाइल ला बंद कर। वो कैमरा, तीन ठन कैमरा चलत हे नी, वो तोरेच में पहिली डलवा देबो हम। त अइसे करे हे, त काला सुनबे ते। चल ताली बजा, तोर ममा दाई के सेती। ममा दाई वो, एसो मोर बिहा करा दे वो। ममा दाई वो, एसो मोर बिहा करा दे वो। करू लागे मोर जवानी, करू लागे वो, करू लागे मोर जवानी, करू लागे वो, ममा दाई वो, एसो मोर, ममा दाई वो, एसो मोर बिहा करा दे वो। ममा दाई वो, एसो मोर बिहा करा दे वो। ममा दाई वो, एसो मोर बिहा करा दे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लग गे कोन? अंग देश के राजा। सखी मन धरे जब मेवा मिष्ठान, साधु के दरबार जाना हे, अउ साधु के दरबार में जाबे तब खाली हाथ थोरे जाबे भाई, फल फूल सब धरे हे। वो समय विभांडक मुनि नी रिहिस, सिंगी ऋषि एके झन तपस्या में लीन हे, उही आश्रम में पहुंचे लग गे। बिहनिया के बेरा ददा, त गा, है नी? पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ जाहू हो मोर संवरिया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर संवरिया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सिंगी ऋषि बइठे हे, उहाँ मेवा मिष्ठान मिठाई पेड़ा सब मढ़ा दीन गा, है नी? ये तो कभू काकरो स्वाद ल जाने नहीं हे ददा। कांदा कुसा खवइया हे बेचारा। सेंट परिस नी त आँख खुल गे, देखिस ते रंग रंग के, हाँ, मिष्ठान परे हे। राजा शरण में गिर गे महाराज। ये देश के मैं राजा हँव अंग देश, है नी? अउ उहाँ आपके चरण कमल पड़ जातिस, त मोर जीवन सफल हो जातिस। सिंगी ऋषि देखिस ओमन ला कथे, आज ले अइसन सब व्यंजन नी देखे हँव महाराज। ये का चीज हे? कथे मिठाई। हाँ, लो पाव, दे दिस गा, कभू खाए नी रहा। कांदा कुसा खवइया के मिठाई ल पइस नहीं, लड्डू मन ल पइस, खुश हो गे। हाँ, सिंगी ऋषि कथे, त अइसने तुमन रोज खाथो? अइसे कहाथे। निर्मल भाव, संत मन के भाव हा, है नी, एकदम बालक स्वभाव, है नी? संत हृदय नवनीत समाना, रामायण में लिख दे। है नी, मक्खन के बरोबर, काकरो दुख ल देखे नहीं सके ओमा। कोनो रोही त अपनो रो दिही, है नी, अइसे कोमल रथे ओकर हृदय। अउ लड्डू ल खाइस तहान इसने तुमन रो पाथो कथे, हव। अब आप जहू महाराज त अइसन भोजन आप ल कराबो, उहाँ त अउ व्यवस्था होही, इहाँ कुछ सामान ल लेके पहुँचे ना आपके दर्शन करे बर। सिंगी ऋषि पितर ल बताए बिना, है नी, धरिस कमंडल खड़ऊ पहिरिस, माला धरिस, अउ चल तोर राज में कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहुंच गे ओकर राज में, चले आत रहय गा। हाँ, भजन करत हे, राजा के अउ साथ में रहत हे मन भजन करिन, संत महात्मा जात हे। 12 साल दुकाल परे हे ते कट जही ददा, एकर चरण तो पड़ जाए हमर नगर में। कहिके धरे कमंडल, साधु पहुंचे लग गे, सिंगी ऋषि अंग देश बर चले लग गे ददा। त गा भजन बिना तो नइ तरे रे। भजन बिना तो नइ तरे रे। भजन बिना तो नइ तरे रे। मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नइ तरे रे। भजन बिना तो नइ तरे रे। मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत हृदय नवनीत समाना, मक्खन के बरोबर ओकर कोमल हृदय, है नी? संत दरस जिमि पातक टरई, साधु संत के चरण कमल पड़ जथे, त करोड़ों जन्म पाप धुल जथे पावन। 12 साल ले दुकाल पर रहय ना, जइसे कदम राखिस हे, कहाँ? अंग देश में। 12 साल के दुकाल रहय, पानी के बूंद नइ गिरे हे ते, बादर घेरे लग गे ददा। त गा, है नी? बादर गरजे लग गे, करिया बादर छा गे। चिड़ी। हाँ, त सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। बोई बोई चलाथे फुहार, सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। हाँ, कलयुग काल बनी हे। हाँ, माघ के कहानी में, हाँ, मरण सच हो गया है, झूठ के कहानी में कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आओ, संत महात्मा मन के सब भाव पेश करत रथे, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे भैया जी के ओर से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे कदम राखिस हे बादर घेराय लग गे, 12 साल के दुकाल, धरती के प्यास बुझा गे, गांव मन जय जयकार करे लग गे, सिंगी ऋषि की जय हो, है नी? हाँ, अंग देश के राजा रोमपाद की जय हो, अइसे कहाथे ददा, जइसे कदम राखिस, पानी बरसे लग गे, धरती के प्यास बुझा गे। सब महात्मा मन हाथ जोड़ के खड़े हो गे, हे भगवान, देख तो, एकर कदम राखे से 12 साल के दुकाल मिट गे, अतका पुण्यशाली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आरती पूजा करे बर कोन निकल गे? रोमपाद के ओकर बेटी शांता, जे दशरथ के गर्भ से जनम ले रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आरती वंदना करिस नहीं। हाँ, जइसे कहे लगे, बेटी, ये महात्मा ल कोई प्रकार के दुख नहीं होना चाहिए, एकर सेवा करबे। हाँ, मन कर्म वचन से सेवा करे लग गे, जो चाहे तेला भोजन प्राप्त करे। कहे लग गे, महाराज, आपके घर में आए कैसे स्वादिष्ट भोजन प्राप्त होत हे, है नी? कहिके इच्छा रखे लग गे त रोमपाद राजा के, हाँ, अतका पन महात्मा, अतका पन पुण्यशाली, जे कदम राख दिस ते 12 साल के दुकाल मिट गे। तब कइसे करंव? अइसे किहिस अउ कहे लगे, महाराज, मैं आप ला का दे सकूं, लेकिन जो कुछ हे नी, तेला मैं दान करत हंव। तब का? कन्यादान कर देहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्यादान महादान। शांता ल दान करत हे, कोन ल? श्रृंगी ऋषि ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इहिंचे काबर भोजन पाहूं मैं, अइसे तोला दान करहूं महाराज, त रोज अइसे स्वादिष्ट भोजन आप ला प्राप्त होही। त कोन ल दान करबे? अन्न धन कथे, नहीं, कन्या के दान करहूं, है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शांता ल देख के, शांता तो शिव जी पूजा करे के मोला पति मिले, त साधु पति मिले, आस्तिक हो, मन में भक्ति हो, अउ अइसने पुण्य आत्मा पति मोला मिलत हे। हाँ, शांता के मन में आनंद होगे। हाँ, साधु महात्मा हे, उहाँ कहाँ के उहाँ मड़वा सड़वा ओकर हाथ ल पिवरा दिन, दूसरे ल पहिरात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मउर बांध दिन ददा। हाँ, है नी, कहाँ उहाँ मड़वा सड़वा थोरे चलही ओकर में। संत महात्मा हे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मउर बांध दिन, ओ पारा ओकर मउर बांधे हे, अउ मउर बांधे अइसे वाला मउर, अइसे पानी वानी पिए बर टारबे नहीं दई, अब्बड़ सुंदर हे, देख न, देख न। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मउर बांधो। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मउर नहीं, सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दिन अउ राखी अतकी बड़ मउर यहाँ कनपट में हाथ दिन। त कइसे मउर सौंपबे? अइसे बंधाही त सौंपत बनही, झांपिया के लुगरा अउ हाथे में तेला। एमे त कइसे सौंपबे? झांपिया के लुगरा, कनपट ला, त मार खाए बर दूल्हा बनत हस सजरहा, अइसे वाला मउर बांधो तो गाना बने हो। त चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। शाहरुख खान अउ काजोल के सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना, अब के गाना में बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा अउ मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं। ये पहिली गाना। पहिली हीरो हीरोइन में राधा अउ कृष्ण के प्रेम ला अमर करे। अब के गाना ल ते बोले सकत ना सुने सकत। त भगा के ले जा उड़ा, मार रो घालो ला, कोन भगाही हो? वो गाना बनइया ल खोजत हूँ मैं। ते गाना बना दे भइया, दुनिया बिगड़ गे कही। एक ठन अउ चलत हे अभी। त फूलमती तोला कइसे लागत हे? कथे गरमात हे अउ कइसे लागत हे? तोला लागत कइसे, ओला लागत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली गाना पति बर रहय ते समर्पण रहय भगवान ला। त तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। ओ, तुम ही मेरे, सब ला गाना हे अपन अपन पति बर। पति परमेश्वर हे, अउ ताली बजाव, अउ जे नी बजात हे अगल बगल ला देखो, जे ताली नी बजात हे समझ जाव अपन घर वाला संग फटर पटर हो गा हे। प्रेमे नहीं हे, थोरे बजाही भाई। अगल बगल ला देखो, नी बजात हे का, ऐसा ही नहीं, उसने हो गई। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी, वाह, उसने नहीं। तुमन तो सांप निकालत हे कि सही फट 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 करत हे। अउ भजन करते हुए बजाना हे भाई। त तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम मेरे मंदिर, तुम्ही मेरी पूजा, तुम्ही देवता हो, तुम्ही देवता हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर दुल्ही दूल्हा ल बइठार दिस, धर्म टीका आरंभ करे लग गे। रोमपाद राजा धर्म पत्नी सन में धर्म टीका टीके लग गे। शांता कुमारी अउ सिंगी ऋषि महाराज के विवाह संपन्न करत हे। यही धरा माले धरा में वो आवो मोरो दाई, यही धरा माले धरा में ना। यही धरा माले धरा में वो आवो मोरो दाई, यही धरा माले धरा में ना। दाई तोरा टीके नोनी अचहर, अचहर वो, अचहर पचहर, ददा तोरा टीके धेनु गा। दाई तोरा टीके नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर, ददा तोर टीके धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोर टीके धेनु गाय। हाँ, 51 में द्रव्य दान अर्पण करे हे भैया जी मन। सुरेंद्र कुर्रे, हाँ, खोंधा से 100 रुपये द्रव्य दान, जितेंद्र टोड़े खोंधा से 20 रुपया, प्रियांशु यादव 50 रुपया, मोक्ष यादव 50 रुपया, दिवांशी सलोनी से 50 रुपया, पूरा जंघे जंगलपुर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। सुंदर सिंगी ऋषि अउ शांता माता के टिकावन में द्रव्य दान अर्पण, धर्म टीका होय लग गे। भांवर ओकर बाद बिदा करे लगे, बेटी जा, आज ले पहुना होगे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बाराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बाराती। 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 माता जी की ओर से विदाई द्रव्य दान अर्पण करत हे भगवान के चरण कमल में। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। अभी नहीं तो आवंव बेटी, अभी नहीं तो आवंव वो, आहूं आ जाही मोर नाती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बाराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बाराती। सुंदर बिदा होय लगे, ओ दाई दे लगे। सिंगी ऋषि कथे, देख भैया, एला राज रानी बन के नहीं रहना है, वहां साधु सन में रहना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो एक काम करो, एक साड़ी में बिदा करो अउ साधु साही के हिसाब से गहना गुठा सब ल हेर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो तोला देना रहिथे दे डारे, कन्यादान महादान। अउ ओला जंगल में रहना है, वहां कहाँ गहना गुठा कीमत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु सन में साधु के भेष धारण करके चले लग गे। कोन? शांता कुमारी। हाँ, अउ सिंगी ऋषि आगू में, शांता माता पाछू में, पहुंचे लगे कहाँ? आश्रम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही समय में विभांडक मुनि पहुंचे लगे। सिंगी ऋषि ल देखिस, दाम्पत्य सूत्र में जुड़े ना, हाँ, प्रणाम करे लगे, प्रणाम पिताजी। ये सब बात हे तो शिव जी कृपा हे। 12 साल ले दुकाल परे, ओकरे जाय से दुकाल के हरन होही, कोनो जीव उद्धार होही। अउ संत महात्मा मन साधु काबर बने? दुनिया बर बने। साधु हो तो साधो काया, कौड़ी एक ना राखो माया। देना एक, लेना एक ना, देना दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, परोपकार बर ओमन जियत हे, ओकरे बर साधु बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शांता माता उहेंचे निवास करे लग गे। आज भी सिंगी ऋषि आश्रम सिहावा, हे नी, ये पार सिंगी ऋषि मात, हे नी, निवास करे हे, अउ वो पार के पहाड़ में शांता मैया के निवास हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज भी तपस्या रत, उंकर मन के दर्शन करे सब जाथे सिहावा सिंगी ऋषि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शांता माता सोना मगर वाला मंदिर में हे, हे नी, उही पहाड़ के ऊपर में, वहू जोग तपस्या में लगे हे। ए पार सिंगी ऋषि महात्मा उहेंचे वो निवास करे हे, ओकरे कमंडल से जो जल छलके हे ना, तो महादेव चरण धो गिरे उही महानदी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी चरण धोत निकले हे अउ सिंगी ऋषि कमंडल के जल हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कृपा भगवान के, तो ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहेन कि वो कन्या दुनिया ल शांति दे दिस, 12 साल के दुकाल रिहिस तेकर हरण कर दिस। तब पुत्री हो ना, तब माता पिता दुख के हरण करैया हो। प्रेम से बोल दुर्गा हो मैया की जय। पुत्र हो तो माता पिता के नाम रोशन करैया हो। पुत्र हो तो राम जैसे 14 बरस वन में बिताए हे, छोटे बड़े के कदर करिस तब मर्यादा पुरुषोत्तम कहाए हे। एक पुत्र हे श्रवण कुमार, सुंदर नाम धराए हे। दई ददा ल खांध में बइठार के वो चारों धाम घुमाए हे। एक पुत्र हे बालक ध्रुव, बाल योगी कहाए हे। परम परमात्मा के पूजन करके अवांचल पद ला पाए हे। एक पुत्र हे भक्त प्रहलाद, राम नाम गुण गाए हे। ऋषि मुनि के हित के खातिर अपन ददा ल घलोक मरवाए हे। नरसिंह भगवान प्रकट होइस तब पूछिस गा, "ये तोर पिता हे, कइसे करों?" कथे, "मार दे, इसने पिता नहीं चाहिए, मोला जगत पिता मिल गया, एला का करों?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव से कथा ला हमन आपके बीच में बोले, तो बेटी हो, हे नी, तो गुणवती हो, बेटा हो तो गुणवान हो। ये भाव से कथा ला आप मन के बीच में बोले रहेन। हाँ, तो सुंदर पावन धराधाम।